भाई तो नमस्कार प्रणाम भी से मेरे को वीडियो लेकर आए रोशन के ऊपर वीडियो में पूरा मजा आवेला ठीक हो। तो तोनी चैनल में सब्सक्राइब करो बेटा मत पे क्लिक करके, काहे कि चैनल पे इसमें लगा फारा छिनार वीडियो मिलते रहा। तो हम वीडियो स्टार्ट करिए। अभी मजा आएगा ना। काहे ले मिले बोलैनी गे छौरी हमर आवाज भोरे भोरे। पेलवाई तब आज भोरे भोरे बकचोदी इसीलिए बोले इनको है। काहे ले मिले बोलैनी गे छौरी हमर आवाज भोरे भोरे। काहे बोले नी के बकचोदी बताही ने तन पेला पेली होता। बेटा में बेटा छोड़ा चोरी करे पड़तो सदिया मोरे चोरे। अरे बहन चोराई कौची कर देनी रे, अब तो तोर गणिया मराई तेरे बहन चोर। बेटा में बेटा छोड़ा चोरी करे पड़तो सदिया मोरे चोरे। आई गे बकचोदी अब समझ में आव ह, गणिया मराई में मजा आव हला कच कच। बेटा में बेटा छोड़ा चोरी करे पड़तो सदिया मोरे चोरे। सदिया करे पर तोरे बहन चोर रोशनवा, नहीं तो ओकर बापा मार तो गणिया पर 4 लाठी हक देनी कच। लाठी चलतो लाठी, हम रात कान करबो रात कान। हमार नाम हो जाना ही कि करेक छीट यो। आगे बकचोदी फिर तोरा पेलवा एक मन हो गया, चल तोरा पेलैया। मिले तो ही बोलाबो हनी फोन कर के रजगे। जेकर मतलब पेल के गबना देनी रे बहन चोर। ये भगवान क्या जुल्म है कि खोजो हनी छौरी हरदम। कौची खोजली बकचोदी रोशन भैया हमरा बताओ तो ओकर बाद बकचोदी के गान वाला रस गारई। लभ वाला डजगे। लभ वाला ने डोज खोजाला तो तू लभ वाला काल दे देनी रे बहन चोर, तो नु गबना गेलो। रोज तो मकैया में छौड़ा रोज कौची करल भौजी बहन चोरा मकैया में तोरा आगे बताओ तो बहन चोरा के गान में बास करे बिना छिल्ले। मारो होली महजारे। ये स्टैंडर्ड बुर के भौजी मारतो नहीं माजा बहन चोदा तो तोरा पेले चाहिए रे ला। देई देली छौड़ा हमरा 9 महीना के सजा रे। ए भौजी तू टेंशन नहीं ले, हम 1 महीना में निकाल देबो निहुरा के पेलवा तो। बड़ा हरामी हो बेटा। हमारे दोस्त नहीं हो गलती तोरो हालो थोड़े थोड़े। सही कहीं रोशन भैया तोर कोई गलती नहीं, बकचोदी में गरमाल रहबे करो पेलवा देले। शाबाश। हमारे दोस्त नहीं हो गलती तोरो हालो थोड़े थोड़े। हम समझ गेली तोर बात के बुर के हैंडल बोले दे बकचोदी के आगे कौची कहा हो। बेटा में बेटा छोड़ा चोरी करे पड़तो सदिया मोरे चोरे। बेटा में बेटा ह तोरे छौड़ा पेलन ही जे हमरा भोरे भोरे डीजे मुलायम सिंह। तो भाई वीडियो खत्म हो गई ठीक है। अगर वीडियो हमार मजा आलो नहीं तो चैनल सब्सक्राइब कर तो और बटन पे क्लिक करके ठीक हो, काहे कि चैनल पे इसने जगह फारा छिनार वीडियो मिलते रहा। तो मजा आलो दोस्त के पास शेयर कर, ऐसे वीडियो दिमाग पे मत ले ठीक हो, टाइम पास के लिए बनावे हमने सब कलाकार की इज्जत करे ठीक है भाई।